मोर बहुत दुख मो पुओ पे एक्चुअली एमाने मनुष्य हो गले भाई पुओटा ଆପଣ ଏବେ ଆସିଲେ ତା କଥା ଆପଣ ଟେନସନ ନିଅନ୍ତୁନି ताऊ କେତେ ଦିନ शिकाओ ଯାଏ रे ମୁଣ୍ଡା ଅଛି ताऊ शिकाओ ସେତେ ଦିନ ଯାଏ ଆପଣଙ୍କ ପୁଅ ସୁରକ୍ଷିତ ଅଛି ଆଉ ସିଏ ଶିଖିବ ସିଏ ଲାଇନକୁ ଆସିବ ପ୍ରଥମ ମର୍ଡର ଭାଇ ସିଏ କରିବ ତା ବାର୍ଥଡେ ରେ ମୁଁ ତାକୁ କହିଛି ସେ ଏସପି କି ହାଣିବ ना मते खाली गुटे कमिटमेंट करिक जा भाई ता बर्थडे रे जेमिति से केक काटिबनी ନା ଭାଇ ଏସପି ମୁଣ୍ଡ ହାଣିବ मुंडो काटिबो ଆପଣ ଆସନ୍ତୁ ବହୁତ ଲାଇନ୍ ବନ୍ଦ କରି ଆସନ୍ତୁ ଭାଇ ପଳେଇବ आ जा ଆପଣ ଆସନ୍ତୁ ଭାଇ ରହିଲୁ ଭାଇ जाओ ଚାଲ ଆସନ୍ତୁ सुन ए चलो रे चलो। सुन चलो ए चलो बे वो चलो ए भाषा कहबुन परे कहला भाषा कोई चलो जाओ अरे ये जगी चली होला ओ ତୁମ ଭଳି ବହୁତ ଗୁଣ୍ଡା केबे थर जगतसिंहपुर आड़े आसो है କଥା हवा है भाई जा जा भाई भाई पाथरा खाली दे दो ना हम पड़े तू पण ने तू पण ने भाई दीदीटा पाद भाग करके जाओ रे शीघ्र मो टाइम अछि ଗୋଡ଼ ଯୋଡ଼ାକ ଉପରେଇ ଦେଇକି ନେଇକି ରଖ ଯାଅ सिमिति हनी परा कहूची छोट पिला डरुचंदी एटी रंजिया को डरिबे तते भी डरिबे एटी